इतना सुबह सुबह लइका लइकी निकल जाता संकाड़ा बिने ऊ जवनन के नरकटैया नइखे दिह रह तवन रे छुट्टी न करे उतना सिवान में घूम गई ये कहू काड़ारा ना मिलल भगवान अब के निकलल बानी पूरा हस्तिवान घूम गई आ एको डबा ना हम काड़ारा बिना बस अता ये बिन के घर रखले बानी कि जाई तो लेके चल जना तक यार जातरा खराब के जाने कावना के मुंह देख के जागल हनी अब कावना सिवानी आया तना गैस और राते गोइठा के महंगाई हो या मेरे हाँ जना तक कोई का हो जरेला अब 500 अब 500 हाँ अरे मर्दे हम तो ऐसे प्यार करना सुना तो नहीं खूब 500 रुपये दे ये खाली चलो हाँ अरे मर्दे कहीं का नतिया हमारा के कहता कि फोन पर बतियावता फोन पर बतियावता हमके लगता कि हमरा कहता छोड़ा हो तो हरे का कहता नहीं हो करे जाए हाँ सब कहती अरे नतिया झबरा कबार दे बारवा तुरंत काहे हो करत नतिया तेरा मुड़िया ऐठो मुड़िया काहे काहे ठब हो तू कैसे बतियावता रे कैसे हां मोबाइल रिचार्ज करे बन तो बतियाई ना तू कैसे बतियाई तू के करे कहत रे केहू के नहीं कि हम मार के कहत तू काहे बार देलू हो तो तू हमके देखिए के बोलबे बतियाएगो तो होने जाके बतिया मैं तोहरा के देख के काहे के हम कहत नहीं तोरे के कहतन रे हाँ के लुगावा आ मुहा में मुंह तो चिंता ही नहीं पियास लगावा बा कितना है हर बड़े रे हमें समझ कि मिर्गी फरक आइले चल जाई ए हो सपना तियार भइलू हो 1000 का 1000 अब 1000 में एगो घर और मिल जाई अब एकरा में दुराई नहीं के ए अपन पैसा रखले रहना ए 1500 का 1500 सुनो हमारा मौरत के मुंहला इतना दिन हो गई कितना दिन हो गई कसौला तो 1.5-2 बरिस हो गल है कौनो भावना दिल है ऐसा हमारा को है आ पहिला इंसान हड़ कि तू ऐसे हमसे बतियावा तो बनावट देख के समझ कि हम चक्चोलने आ गई बानी हमारा के 1 रुपया ना चाहिए हां बस हमरा से तू प्यार करी हो प्यार कर ले पक्का ना पक्का बाकी देखो तू बरिस ले चलल नहीं खेला गाड़ी के कर तो हार के 100 पहले ना केहू ना ए मर्दे कहीं का तो ऐसा तार लेका ड्राइवर खोजत नहीं है हां मोबाइल ले बड़ा मोबाइल हां कहां लिखे हमारा पास हमर नंबर ले लो नंबर दे दो ला हसला अरे जा तल परदेश वाला मुआ घर में हमके छोड़ के हां देखा जब न मन कर तब लगई आ तू ना लगे बात तू न करियो हम तारा का फोन करब आ ऐसे भी हमारा घर आती घर केहू रहत होत नहीं के भाई सब कुछ शादी ब्याह में गइल बा है हां हो आज बुलाओ ना हम घरे जातन जैसन देखब वैसन करब रात भर बजा के सुतल करे जा हो ए करे जा कहां बजा के सुतबो हां का टांगरी में टांगरी ठीक आता देखो पैसा देत रहो ना हां ले हा ओ जे दी हा ये करे जा का कुछ देबो नहीं से चल जेबो आ मोमुदा हां मोमुदा तुमा दे मोदी हां आकुंला काय चटा के गोलिए साला कोई का बड़ा बास हमारा होता है थोड़ा जाए तो नंबर मिल गल बताओ कहेला लोग की जे मरो तो चल जाला ना
वो समझ के राण हो जाला। ई राण बिया कि साण बिया हाय बोलाओ ते घरे मिले के चला फोन करो एकरा दुआरे पर जाई जैसन हो वैसन देखाई। हां मतलब ज्यादा रिक्स ना लेवे के चले के है हाथ पहले सारा गांव घर में ये ना बा। अब राजमिस्त्री वाला काम पर लिया के जाता ना सब 5 दिन काम करा तो सब 15 दिन पैसा खातिर दौड़ावत हूँ सब। हम कहता नहीं कि जा तनी बाहर तो माई कहती है ना बचवा बाहर मत जा रोपनी उपनी करा के जइह। अभी जैती एक आध महीना में आ जैती बाकी वो ठीक है कहती है फिर दौड़ल जइब फिर अही के परी रोपनिया करा बुआ का हो भौजी अगो हिरल हमर देख काणारा बिने को ईठा आ ये एगो मिलल हां ए बुढ़े ना हमें जे कहत रही कि पहले लेखा जमाना नहीं खे गोरु भैंस नहीं खस चरत सिवान में गोबर गोइठा कहाँ ले मिली बीन के रखले बानी बीन के रखले बारू। हाँ लेकिन आई नहीं हाँ एक डब्बा धीरे धीरे हो गई तबियत खराब बका हो ना हो एगो नतिया ना बहुत अनासन बकत रहला कौन सारवा हो गोबर गोइठा बिनला खातिर कोई गोइठा ना चुरावत रहलू हो ना हो हम गोबर गोइठा ना चुरावत रहे चुड़ू करला केने चल गई रहलू गई रहा ओनिया मंगरू जी का है ना मालिक हां उन करे खेत में। अरे तो खेत में केहू के तो आजकल मोहे परती बा गेहूं कटा गइल बा गोरु भैंस चरत हो सह गए स खाना बिनला खातिर के बोली बोलले ना रोल हते हते बार होला कहता ना खाता ना ले 500 1000 अरे 1000 ना ले 1500 ले लो जानल न कि ओकर पीछे छोड़ावे खातिर न ओकर के नंबर देनी ह तू हूं साफ छिनारे न बाड़ू वो बोली बोलता 500 के 1000 देता 1500 देता पीछा छोड़ावे खातिर नंबर दे दे के घरे आ जाई यार तो फोन करके परेशान करी। हां ओकरा के न अपन नंबरवा ओकरा डायल को के मिस कॉल मरनी है ओकर नंबर हमरा में आ गइल होई जान तब काहे खातिर आव सारा वारी कैसे जानी असन कि रबिया के विधवा बिया भौजी त के कारले कम बिया। देखो भौजी गांव घर न बहुत बुरा सोचता तारा बारे में जेकर माथ मालिक ना रहेला ना वो सब उल्टे सीधा सोचेला। मर गई हम कहाँ कहता नहीं मरे की हम कहनी कि शादी बियाह कल हो तोरो माई बाबू कहना तो कहता कि ना अब एगो से ना जुड़े नहीं तो दूसर का से का जुड़ाई लेकिन दूसर बियाह करनी वो पियकर से एकर जुएड़ी निकल गई तो तोहरो बात सोच सही बा। अब तार माई तो कह रही कि 5 रुपये बियाह कर ली तो बताओ कि हम कैसे बियाह कर ली। रुको ओकर फोन लगाओ तनी हम मिले खातिर बोलाओ तनी बोलाओ तार जौन भाई मोहन बा कर थर हम जाना तनी रुको मोबाइल लेके आओ तनी खिया सरवा जुग जमाना कितना खराब बा वन के सोचे के चाहिए सरवन के कि जाए दहो। देखो हो देर बाबा मिस कॉल आइल बा न फोन लगाओ तनी हेलो हां करे जा बोलो ना वो झूठ दादा सारा के तो हमारी खूब मोबाइल फूट जाई ये सोना का हो मैंने ये बात ना ना ये बताओ ना का मैंने का मन भाई बताओ ना होई का होई कि ना होई सरवा डायरेक्ट बाजा बाजी के ना बाजी बाज हमसे बियाह करब का सुहाग रात वाला जवन घूमटा उठा के ए तू बतियाओ ने जाके हमरा से बर्दाश्त ना हो या फोन पर गाड़ी दे कुल काम गबड़ा चाहिए। सुन ना का हो करे जा मनी हो आवा हमरा घर केहू नहीं थे के हई शहर घरवा बा हो के अरे देखो हमरा न आगे से मत या पाछे से हो। अच्छा ठीक है ये करे जा का एगो चुम्मा दो ना तनी चुम्मा मिली अइब तब एक बे डायरेक्ट मन तो हर कनेक्शन करत करता यही से फोन करनी हां मिले खातिर बुलावे खातिर ठीक है करे जा हम आवत है ना आव तनी सेंट टोंट मार ली हां आव हो लिपस्टिक और लगा लेब ठीक है करे जा आवत है ना
नकटी उतारा मुड़ी अठो कैसे कैसे बोला था आज ले हम तो के कुछ ना बोलनी आय हंसियो मजाक साला होलियो के दिन रंग ना लगाई ना गोड़ पर बीर धके गोड़ लागे रही। अच्छा ये बतावा के फोन पर कैसे बोला था तो सामने रहता कैसे बोली के जैसे शेर शिकार करेला स ना मैं खुनिया देला स जानवर के वही तरह उ हाल कर दी मैं नोच बकोट दी। बतावा हमर दुगो बाल बच्चा बस हम कहाँ जाए धारा कहीं नहीं जाए के जे रहे के बारे को हम व्यवस्था करतनी आओ घर में चलो हो आओ सार के मेरा पूजा पाठ बढ़िया से हुई। मर्दे इसे तो घरवा हो लोग रुक खोलवावे तो कोने जे के केहू नहीं के अब बताबो तो कमन कितना जागल बा जोश की कहते कि नहीं हमारा घरे अब अगर भरपूर ना प्यार करे करे इतना तो कोई किसी वन में को क्या भागो बाकी घरे बोलले छी आई दादा कुछ तो खियाई ना तब प्यार हो जाई ओकरा बाद जाए के बा हेलो केहू बा फोनवा करही तो परी का के आगे बनी अकुल बड़ो है ए मर्दे अरे हो खुशो आओ हो आजू माई अरे मर्दे घर तो तारे एकदम ठीक ठाक बा हो खूब बढ़िया से देख लो बहुत बढ़िया आम का ए खाओ भी रवा का हो खाओ भी नहीं तारा खातिर लो तारा खातिर कुर्सी लेके आओ तने डर लगता मेहमान बैठ डरा मत हम बन तोहरे ह हमारे हाँ तो भैया हमारे सब नाना हो हमारा डर लगता है आई बनी 2 नंबर के काम करे प्रपोज करबे करे फूल से सारा कोई के आवे द पहले ढकले रहत कि आई न कि प्रपोज करब ए तरह मुड़ा रहता एकदम शाहरुख खान नियन करब घुमा रहता प्रपोज करब कब के लो तारा के फूल के नियो करे जा देखो हो तारा खातिर जो के कुर्सी लेने ने सुन दौड़ के ले तारा बैठा लव यू का आई लव यू का तू मजाक करेला मजा ए मजा ऐसे कैसे हम तारा शिकार कर ले कि तुम कहला बोलता कि का शिकार शिकार कहा गुला मैंने सकार ने की करा बैठा बाहर हम करे जा एकदम लाखों में एक बार लाखों में दुनिया में प्यार करनी बाकी तोहरा करोड़ों में हाँ करोड़ों में हाँ बहुत सुपर सुना ना का हो देखो का हम घर के ना है हम बाहर वाला है कोनो बात नहीं है जल्दी एकदम तान झम हो ए चुमा लेवे कहत रहना हाँ देखा हमारा लाज लगेला दतारे आंख बाकी मुद तो देवना बाकी तोहरो तारे आंख बांध के तब छुपा छुपा लेखा प्यार होई तोहरो कराही में खाए ना तो साला कहीं का कब बुनी बरका दे पर पड़बे ना करी एकदम तू ना ये करे जा हो? अच्छा लाज लगे तो हलो हाँ करे जा कह कनी है ना हाँ मटे का हो दो ना हई हम ही हनी तारा के आंखिया मुदले बनी ना तो खरा ये करे जा क्यों बा आले भाई क्यों बा मर जा अब खोल दा भौजी खोला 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 आई हो भैया सार कहीं आई यार मोहब्बत करबो आज हो जा आई हम भौजाई जा का हम द पहिना दा करे का कहबे रे हमरा के ए बहनी मारो जी ए बहन ना ए भौजी डाल दे पेटावा में लगवा गलगलाई बताओ हम राण मुसमत बानी के तर नेवरा होता ने पिछवाड़े डाला डंडा ठीक कहता सारा पढ़ लफुआ है इधर लड़की पढ़े जाता नहीं सा तो अर हियो पीछे सीट पे बैठ जाता चलते साइकिल पे हई हां बाहर देखो लवंडा काट पहले रहा नहीं नाचो तो रे उनका सार कहीं के हुड़का में नाचो हाँ, हुड़का के नाच होता बड़ा है हई खो देला सन हम ऐसा खोद देले बानी ना कि 10 दिन लैट्रिन ना करबा ये बताओ कि इनके का कहबे तुम जाए दो चाची हमके जाए दो चाची अगल ठीक है, चाची। तो भौजी लगब ना गांव घर के भौजाई ना लगब तारा घरे बानी तम डराते न बानी के
कहीं रे तमाम पहले ई ना सोचले है ना सोचले है कि कर हो जाई दिया कहा था ना 500 1000 रुपया रे निकाल 50 साल साल कितना निकाल किया ले पड़े 50 निकाल भीख मांगा है कुछ नहीं के 50 निकाल यार कहे के घरे सब्जी तोहार बाबू लेके जाला हां वो अपन पैसा ले निकाल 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 लाई के खाए के ठिकाना लाई के चाय तला के कुछ मोबाइल दे ए मामा फिल्म देखी ना कुर्ता खोल कुर्ता खोल कुर्ता खोल कुर्ता कुर्ता खोल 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 कुर्ता खोल कुर्ता पैंट खोलवा भाई सारा वाके चल खोल खोल गंजी खोल गंजी खोल हट दे गंजी खोल कोई चीज खोलो चल चिले बाओ चल पैंट खोल ये जब मामला ना सुना रंग आ काजल लेके आवो तनी ना खोल खोल चल खोल खोल चल आ खोल सुना हाँ खोल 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 निकाल रोई बा आ सुना हई डंटावा ना पीछावा हाँ एकरा गरिया में ठुकावो आई ओही तर लगावले जाए सही दो को जाओ जाए चल जाओ बात ये अच्छा आज के बाद सार कहीं के रुको आवतन उनका नानी याद आ जइहन समझा तन की जौने मन में तो ने बोल देबो जौने बोल देबो हो याद रखब कि राण मुसुमात के हम छेड़खानी करत नहीं का फल मिलल ह ना एकर के दंड दियाई रहित त जहां देखी तहां ना 500 1000 देखाई त रहरी में बोलाई सरसों में बोलाई पुरौटा में बोलाई कहां कहां बोलाई कोनो ठीक रहल आज के माल सुधर जइब तब त ठीके बा ना सुधर बत थेतरे होकब